नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकालाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यबाहवे सेनान्ये दिशाञ्च पतये नमो नमः वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः तस्मिञ्चराय द्विषेमदेवशीनां पतये नमो नमः बभ्रुषाय विव्याधिनेन्नानां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने वृत्तानां पतये नमो नमः भवस्य हेत्यै जगतां पतये नमो नमः रुद्राय तथा क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्याय वनानां पतये नमो नमो रोहिताय स्तपतये वृक्षाणां पतये नमो नमः मन्त्रिणे वाणिदाय कक्षाणां पतये नमो नमः भवन्तये वारिवस्कृताय औषधीनां पतये नमो नमः उच्चैर्घोषाय कृण्वयते